जय जोहार, जय छत्तीसगढ़ संगवारी हो, स्वागत हे आप मन ला मोर नया ब्लॉग में। तो संगवारी हो, स्वस्थ हो, मस्त हो आप मन, हमन भी बढ़िया हन। और वो भी दोपहर के 2:30 बजत हे, तो मैं अभी ब्लॉग के शुरुआत करत हूँ, है ना। और एती माँ ह बड़ी बनात हे, चलो दिखात हूँ मैं, और का चीज़ के बड़ी तेला बताही माँ ह। संगवारी हो, देखो, है ना, ये हरे पपीता के करी। अरे, पपीता करी संगवारी। पपीता बरी बनावत हन संगवारी हो। मस्त दिखत हे, एक नंबर, है ना? कोन कोन खाता, कोला अच्छा लगथे, कमेंट करके बताहू। ये पपीता के करी, पपीता करो। हम पहली बार खुदे खाबो। कच्चा पपीता। मैं पपीता के हलवा खा डले हूँ संगवारी हो, लेकिन बड़ी ला ना नहीं खाए हूँ शायद, पता नहीं, हमार घर नहीं बनाए देखे रहे हूँ। मतलब मोर जानत में मैं पहली बार खाहूँ, अगर खाए भी हूँ कोई देरी से होही तो नहीं पता। और यहाँ पास माँ ह फेंटत हवे पपीता के बड़ी बनाए बर। ये लइकोरी मन बर एकदम फायदेमंद हे कि बनात हस ना वो हमरे मन बर। बना, अउ पपीता पहली काट डले रहिस हवय, मतलब अउ मंगा के काट डले रहिस संगवारी हो, लेकिन ये पपीता है ना थोड़ा सा पके हुए निकल गए, तो एला इसी खाबो करके रख दे हवन। अच्छा लगथे अतने पन चाप चाप के खाए में। कोन कोन ला पपीता पसंद है, काकर काकर घर है संगवारी हो पपीता, कमेंट में बताहू। अउ कोन कोन संगवारी मन पपीता के बड़ी बना हव, है ना, ओला भी बताहू। अउ हमार घर एक बनात हवय, मतलब बहुत टाइम से बंद रहते सो हो, लेकिन ना ओ वाला पपीता पके हुए निकल के, ओ एकदम मस्त फ्रेश रहिस। तहन फिर से नया पपीता जुगाड़ करिस हे। गाँव में मिल जाथे ना, त इसी फिर से नया लाइस हे। और एती बर दादी ह विभू ल खेलावत हे, है ना विभू? या बेटू, ए बेटू, एकर चप्पल ह टूट के संगवारी हो, कब के पुराना चप्पल ह। त कैसे करत रहेस बाबू, चिंगम में चिपकात रहेस? त चिंगम में थोड़ी चिपकथे बेटू। त ओला मोची मन सिलथे बाबू चप्पल ला। अउ एला देखो, ये ह। हाँ, मोची मन, दादा ल बोलबे, मोर चप्पल ला सिलवा दे नया, नहीं तो फिर दादा मोर बर नया चप्पल ले, मोर पैर में कांटा गड़ जही, इसे कबे, ठीक है? जा बोल के आ। अरे पाके रोवत हे, अब खाना वाना खा डरे ना, मन जस्ट अभी खाए। और ओती बर कपड़ा दे दे ले, दे दे ले, लड़की ला दे दे ले, दे दे ले, लड़की बन गे ले बाबू ले। देखो संगवारी हो, अपन दादा के पास के जे तेला दे, है ना? विभू, ए विभू, या, या। मैं आत हूँ बेटू, कपड़ा सुखो के, कपड़ा सुखो के आत हूँ मैं ते दादा के पास रे। हाँ, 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 टाटा, टाटा, टाटा करो, टाटा, टाटा, टाटा। तो संगवारी हो, यहाँ पास दोनों सास बहू मिलके बनाथन हमन ह बड़ी, है ना, पपीता के बड़ी, जैसे कि आप मन ब्लॉग में देखे हवा। तो यहाँ पास हमन माँ दोनों बातचीत करत करत बनात रहेन संगवारी हो बड़ी ला। तो बतात रहिस माँ ह कि पपीता के बरी ह बहुत ज़्यादा फायदेमंद होथे, है ना, गर्भवती मन के लिए और प्लस जच्चा बच्चा दोनों के लिए, और माँ के लिए दूध के बहुत ज़रूरत रहिथे ना बच्चा होए के बाद, तो ओकर लिए बहुत ज़्यादा दूध के मात्रा ल बढ़ाथे करके माँ ह बतात रहिस संगवारी हो। तो यहाँ पास हम दोनों झन बैठ के बनात रहे हवन। मैं दाल पीसे हव, माँ ह का बोलथे ओला घिसिस हवय। तो फिर ऐसी टाइम हो गए, फिर बनात हन हमन दोपहर में बड़ी धूप में बैठ के छत में आराम से। तो बड़ी भी बन के रेडी होने वाला है संगवारी हो। ओकर बाद बनाही माँ ह अदौरी के बड़ी। तो चलो ब्लॉग में बने रहो आप मन कंटिन्यू। और ओकर बाद मोला भी जाना है नीचे दुकान में, तो ब्लॉग में बने रहो संगवारी हो, एंजॉय करो, ओरिजिनल वॉइस के मजा लो। तो यहाँ पास मोला माँ जैसे बनाए ल नहीं आत रहिस संगवारी हो, तो माँ ह हंसत रहिस हवय, पानी में बोर बोर के बनावत हस करके, है ना। काबर कि मोला उतना अच्छा आइडिया नहीं है संगवारी हो, बना लेथंव भले किन, लेकिन अच्छा से नहीं बनत रहिस हे जितना माँ से बनथे। तो हंसत रहिस हवय माँ ह कि कैसे पानी में डुबा डुबा के बनात हस करके, है ना। और बड़े बड़े बन जात रहिस मोर से, और मैं ही माँ ल बोलत रही हूँ कि तोर बड़े बड़े बनत माँ करके, लेकिन मोरे से बड़े बनत रहिस हवय। तो ऐसी बातचीत करत करत बनात रहेन संगवारी हो हमन बड़ी ला। तो फाइनली बड़ी बन के तैयार होने वाला हवय, ये दे बन गे। अदौरी बड़ी। अउ मैं ह कपड़ा सुखो डले, अब मैं जात हूँ नीचे, है ना। बेबू ह परेशान करत पापा ला, तो नीचे जाहूँ, दरवाजा लगा देत हूँ। ये दे बिलरा खुसर के बैठथे नीचे हमार रूम में। बेबू ल देखो झूला में कैसे घुसे हवय, कैसे घुसे हवय, कैसे घुसे हवय बाबू हले, कैसे घुसे हवय, कैसे घुसे हवय बाबू हले, है ना? छोना बेटू ह। वाह। कैसे बजाथे अपन मुंह चुटुर चुटुर, है ना? अब्बड़ तुलमुलहा हो गए संगवारी हो, बिक्कट एकदम एती ओती भागथे। उठ के बैठ जाहूँ या रेंगे डरहूँ, ऐसे करथे, है ना? एती बड़े हवय, 8 महीना के हवय, अउ बहुत अत्ती ओती करथे, 8 महीना के, है ना? 8 महीना हेवय मोर बेटू ह, 8 महीना के। त सोना ह। हाँ, उठ के बैठ जा। देखो, उठ के बैठहूँ जाथे। तो चलो संगवारी में झाड़ू वाड़ू लगा दूँ। शाम हो गई, 4:30 हो गए, है ना? तो ब्लॉग में बने रहो। थोड़ा सा ये मैं भुलवार के झाड़ू वाड़ू लगाहूँ मैं। संगवारी हो, अभी ना रात के 8:30 बजत हे, है ना? अउ एती देखो, तो संगवारी हो, देखो यहाँ पर हलवा भुनात हे मस्त, है ना? अब ये लगभग भुना गे, एमा डालहूँ ये दे इलायची, लौंग इलायची बस डालहूँ, है ना? फिर बाद दूध ला डाल के पकाना है, फिर बन के संगवारी हो। और सब्जी में बनत है हमारे पास टमाटर चटनी और मटर बनाहूँ, अभी बने नहीं। तो चलो संगवारी हो, बने रहो ब्लॉग में। और कौन कौन संगवारी मतलब गाजर के हलवा पसंद है, कमेंट करी। पपीता के हलवा पसंद है, कमेंट में बताओ। और कौन कौन संगवारी मन खा डले हो, नहीं खाए हो, ते मन भी बताओ। और नहीं बना हो तो संगवारी हो, अच्छा लगथे बना के। देखो एकदम सिंपल है एकर रेसिपी, सेम गाजर के हलवा जैसे। तो बना के देखना, अच्छा लगथे और बहुत ज़्यादा फायदेमंद भी हरे गाजर के हलवा। तो बताना कमेंट करके मस्त। संगवारी हो, देखो एमा दूध डाले हूँ तो पकत हवे थोड़ा सा, है ना? ये बनही, एकर बाद एला बनाहूँ। तो चलो ब्लॉग में बने रहो। एती बेटू आ गया। संगवारी हो, देखो फाइनली बन के एकदम रेडी हो गए है। दूध पूरा सूख गया एकदम मस्त। देखो एकदम पूरा सूखा बन गया है ना। लौंग के कारण दूध ला फटा दिस संगवारी हो, तो थोड़ा सा छरदरहा दाना दाना दिखत हे, सफेद सफेद है ना, लेकिन एकदम अच्छा तरीका से पक गए है मस्त। तो चलो एला खाली करहूँ, ओकर बाद बनाहूँ टमाटर चटनी और फिर चावल धो रहा हूँ, गरम पानी डालहूँ, मटर और चटनी बनही, दाल नहीं बनाहूँ। तो चलो ब्लॉग में बने रहो कंटिन्यू और चैनल में नया हो चैनल में सब्सक्राइब कर लो, वीडियो अच्छी लगी तो वीडियो ला लाइक कर दो संगवारी हो। और ना भूख तो नहीं लगा था, दलिया खा रहे थे, लेकिन बहुत लेट हो गया खाना बनाने में, 9 बज गए। तो जल्दी बना कर आराम करना चाहता हूँ, है ना? तो चलो ब्लॉग में कंटिन्यू करता हूँ। तो संगवारी हो, फाइनली देखो, का बोलथे, पपीता के हलवा हरे ह, तो बन के रेडी हवय, देखो मस्त दिखत हवय, है ना, एकदम टूटी फ्रूटी जैसे लगी संगवारी हो, काबर कि पपीता से ही टूटी फ्रूटी बनथे, तो ओकरे जैसे लगी। और देखा हमन लोग टेस्ट करके बताही। यहाँ मैं फर्स्ट टाइम बनाए हूँ, तो माँ घर बना डले हूँ दो तीन बार से। और माँ ह शायद खा डले हूँ कि बोलत रहिस हे, और पता नहीं, मैं यहाँ नहीं बने रहिस हे मोर आए से। तो चलो देखात हूँ दादी और माँ ला, चम्मच डाल देत हूँ। चम्मच में चम्मच पपीता के हलवा। तो संगवारी हो, दादी भी ह नहीं खाइस हे, अउ माँ भी थोड़ा सा चीखूँ बस, अभी सुबह किन खाबो करके बोलिस हे, करके खाना खाए के समय हो गया ना, तो रख देथव। माँ ह थोड़ा सा चीखिस हे, चीखे बर ले गे, अउ महूँ थोड़ा सा खाहूँ, मोला खाए के मन होवत हे बहुत। अउ सब्जी बनत हे, ओती चावल। अच्छा, टेस्ट करथन। अच्छा लगे। यो हमर घर देखो, टमाटर के खोइला करे माँ ह। हमर ला अब्बड़ शौक हवय टमाटर खोइला खाए के, तेकर सेती, है ना? मतलब सब ला करत देखथन त हमू मन ला शौक लागिस हवय। तो एदे पूरा चानी चानी करे हवय, टमाटर के चानी चानी। थक गे माँ भी काटत ले बहुत सारा। तो संगवारी हो, मोर आज के ब्लॉग आप मन ला कैसे लगिस, कमेंट में जरूर बताओ। और चैनल में नया हो तो चैनल ला सब्सक्राइब कर दो, वीडियो अच्छा लगे तो वीडियो ला लाइक कर दो। तो संगवारी हो, मिलथन नेक्स्ट ब्लॉग में। जय जोहार, जय छत्तीसगढ़।